ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। पश्चिम एशिया संघर्ष ले पैदा होए वैश्विक ऊर्जा संकट ला देखत प्रधानमंत्री, केंद्रीय गृह मंत्री, छत्तीसगढ़ के राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह अपन काफिला म करिन कटौती। केंद्रीय मंत्रिमंडल ह 14 ठिन खरीफ फसल के न्यूनतम समर्थन कीमत म बढ़वार ल दे हे मंजूरी। अउ केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड, सीबीएसई, ह आज कक्षा 12वीं के बोर्ड परीक्षा के नतीजा करिस घोषित। अब समाचार विस्तार ले। पश्चिम एशिया संघर्ष ले पैदा होए वैश्विक ऊर्जा संकट ला देखत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अपील के बाद केंद्र अउ राज्य सरकार मन ह ईंधन बचत उपाय तेज कर दे हे। वैश्विक ईंधन कीमत म बढ़वार के सेती प्रधानमंत्री ह हाले म घरेलू दौरा बर अपन काफिला के आकार छोटा कर दे हे। विशेष सुरक्षा समूह, एसपीजी प्रोटोकॉल के जरूरी सुरक्षा व्यवस्था बरकरार रही। उहें, केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह घलो अपन काफिला के आकार घटा के आधा ले कमती कर दे हे। एती छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका ह अपन आधिकारिक काफिला म चलइया गाड़ी के संख्या कमती करिन हे। श्री डेका ह आम लोगन ले मितव्ययिता बरते के आह्वान करिन हे। राज्यपाल ह किहिन कि सामूहिक जिम्मेवारी अउ संसाधन के संतुलित उपयोग ले ही हमर देश भविष्य के चुनौती के प्रभावी ढंग ले सामना कर सकही। इही बीच मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह घलो प्रदेशवासी मन ले ईंधन अउ संसाधन के कमती उपयोग करे के अपील करिन हे। ओमन किहिन कि सबो सरकारी गाड़ी ला चरणबद्ध तरीका ले इलेक्ट्रिक गाड़ी म बदले के काम शुरू करे जाही। मुख्यमंत्री ह बतइन कि ओमन अपन काफिला म गाड़ी के संख्या म कटौती करे के फैसला लेही। केंद्रीय मंत्रिमंडल ह विपणन सीजन 2026-27 बर 14 ठिन खरीफ फसल के न्यूनतम समर्थन कीमत म बढ़वार ल मंजूरी दे हे। केंद्रीय मंत्रिमंडल के बैठका के बाद सूचना अउ प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव ह किहिन कि सरकार ह किसान मन ल उंखर उत्पाद के लाभकारी मूल्य सुनिश्चित करे बर खरीफ फसल के न्यूनतम समर्थन मूल्य बढ़ा दे हे। ओमन किहिन कि खरीफ सीजन बर किसान मन ल अनुमानित 2,60,000 करोड़ रुपया के भुगतान करे जाही। ओमन यहू किहिन कि ये सीजन म 824 लाख मीट्रिक टन ले जादा के फसल बिसाए जाही। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड, सीबीएसई, ह आज कक्षा 12वीं के बोर्ड परीक्षा के नतीजा घोषित कर दे हे। एसो सीबीएसई के कक्षा 12वीं के विज्ञान, वाणिज्य अउ मानविकी विषय परीक्षा 17 फरवरी ले 10 अप्रैल तक राखे गे रिहिस। सीबीएसई ह बताए हे कि 17,68,000 ले जादा विद्यार्थी परीक्षा म संघरिन, जेमा 15,07,000 ले जादा विद्यार्थी पास होए हे। एसो के कुल उत्तीर्ण प्रतिशत 85.20 प्रतिशत हे। छात्र अपन परिणाम सीबीएसई के आधिकारिक वेबसाइट अउ उमंग ऐप म देख सकत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह सीबीएसई 12वीं बोर्ड के परीक्षा म सफल होए विद्यार्थी मन ल बधाई अउ शुभकामना दीन हे। केंद्र सरकार ह सोना अउ आने कीमती धातु म आयात शुल्क बढ़ा दे हे, जउन आज ले प्रभावी हो गे हे। केंद्रीय वित्त मंत्रालय ह केहे हे कि सोना अउ चांदी म 5 प्रतिशत अउ प्लेटिनम म 5.4 प्रतिशत आयात शुल्क लगही। एखर पहिली प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह पश्चिम एशिया म चलत संकट ल देखत लोगन ले सोना बिसाय ले बांचे के अपील करे रिहीन। रईपुर के प्रदेश भाजपा कार्यालय म आज भाजपा के प्रदेश कार्य समिति के बइठका राखे गिस। बइठका म राष्ट्रीय सह संगठन महामंत्री शिव प्रकाश, मुख्यमंत्री विष्णुदेव साय, क्षेत्रीय संगठन महामंत्री अजय जामवाल, प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव समेत कतकोन बड़का अधिकारी मौजूद रिहीन। बइठका म नक्सल उन्मूलन म प्रस्ताव पारित करे गिस। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग कोति ले आवास अउ पर्यावरण विभाग के सहायक संचालक योजना के 21 पद म भर्ती बर अंतिम चयन परिणाम जारी कर दे गे हे। वित्त मंत्री ओपी चौधरी ह किहीन कि ये भर्ती सिरिफ खाली पद के पूर्ति नोहे, भलुक छत्तीसगढ़ के सुव्यवस्थित, वैज्ञानिक अउ दूरदर्शी शहरी विकास के दिशा म एक महत्वपूर्ण कदम हरय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। बालोद जिला म मिट्टी धंसे ले तीन झिन मजदूर के दबके मौत होगे, जेमा एक महिला घलो शामिल हे। ये हादसा काली संझा दल्ली राजहरा नगर म वो बेरा होइस, जब मजदूर बीएसपी के सीवरेज पाइप बिछाए बर खुदाई करत रहिन हे। इही दौरान औचक माटी के धंसे ले उहां काम करत मजदूर मलबा म दबके उखर मौत होगे। घटना के बाद गुस्साए लोगन मन आरोप लगाए हें कि काम के दौरान सुरक्षा के बने व्यवस्था नइ करे गे रिहिस। प्रशासन ह मामला के जांच शुरू कर दे हे अउ दोषी मन के खिलाफ उचित कार्रवाई करे के भरोसा देवाइन हे। दुरुग जिला के कुम्हारी थाना क्षेत्र के खपरी म गैस सिलेंडर ब्लास्ट म एके परिवार के चार झन के मौत के मामला म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह मृतक के परिजन मन ल 5-5 लाख रुपया के सहायता राशि दे के घोषणा करिन हे। ये रकम शासन के नियम के तहत मिलइया 4-4 लाख रुपया के सहायता रकम ले अलग होही। घटना के जानकारी मिले म स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल अउ स्कूल शिक्षा मंत्री गजेंद्र यादव मौका म पहुंच के उहां के स्थिति ल देखिन। लोक शिक्षण संचालनालय ह महासमुंद जिला के भंवरपुर के स्वामी आत्मानंद उत्कृष्ट विद्यालय परीक्षा केंद्र के अध्यक्ष अउ सहायक केंद्र अध्यक्ष समेत पांच झिन कर्मचारी मन ला निलंबित कर दे हें। ये सबो ऊपर परीक्षा संचालन म कोताही बरते के आरोप हे। खबर के मुताबिक, हाई स्कूल अउ हायर सेकेंडरी परीक्षा के दौरान सुरक्षा अउ जांच नियम के उल्लंघन पाए गिस, जेखर सेती एक छात्र डिजिटल कैमरा लेके परीक्षा कक्ष के भीतरी प्रवेश करे म सफल रिहिस। छात्र परीक्षा कक्ष के भीतरी वीडियो अउ ऑडियो रिकॉर्ड करके सोशल मीडिया म प्रसारित कर दिस। निलंबन के बेरा ये सबो के मुख्यालय महासमुंद के जिला शिक्षा अधिकारी कार्यालय रिही। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग ह सूबेदार, उप निरीक्षक संवर्ग अउ प्लाटून कमांडर पद के प्रारंभिक लिखित परीक्षा 12 जुलाई के होय के घोषणा करे हे। ये परीक्षा इतवार के बिहनिया 10 बजे ले मंझनिया 12 बजे तक राज्य के सबो 33 जिला म होही। ये पद बर 1,37,000 ले जादा अर्जी मिले रिहिस। दस्तावेज अउ शारीरिक माप परीक्षण के बाद 63,342 उम्मीदवार परीक्षा बर पात्र पाए गे हें। प्रवेश पत्र परीक्षा ले 15 दिन पहिली आयोग के वेबसाइट म जारी करे जाही। बीजापुर जिला म सुरक्षा बल मन ह माओवादी मन कोति ले लुका के राखे करीबन 65.5 लाख रुपया नकदी समेत बड़ मात्रा म हथियार, गोला बारूद, विस्फोटक जिनिस बरामद करे हें। पुलिस अधीक्षक जितेंद्र कुमार यादव ह बतइन कि अभी तक जिला म 7 करोड़ रुपया ले जादा के नगद रकम के संगे संग 8 किलो 200 ग्राम सोना घलो बरामद करे जा चुके हे। नवा रईपुर के शहीद वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम म आज रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु अउ कोलकाता नाइट राइडर्स के बीच आईपीएल टी20 क्रिकेट मैच खेले जाही। ये मैच संझा 7:30 बजे ले शुरू होही। एखर पहिली 10 मई के नवा रईपुर म खेले गे एक आने मुकाबला म रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु ह मुंबई इंडियन ल हराए रिहिस। आकाशवाणी रायपुर कोति ले आज सोमनाथ स्वाभिमान परब म विशेष कार्यक्रम प्रसारित करे जाही। प्रादेशिक समाचार एकांश कोति ले तियार ये कार्यक्रम के प्रसारण आज रतिया 8 बज के 15 मिनट ले होही। एला छत्तीसगढ़ के सबो आकाशवाणी केंद्र रिले करही। प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार बर नामांकन के काम चलत हे। ये पुरस्कार खातिर 5 ले 18 बछर आयु वर्ग के लइका 31 जुलाई तक अर्जी दे सकत हें। महिला अउ बाल विकास विभाग ले मिले जानकारी के मुताबिक, अर्जी सिरिफ राष्ट्रीय पुरस्कार पोर्टल ले ऑनलाइन मंजूर करे जाही। राज्य शासन ह प्रदेश के प्रतिभाशाली लइका मन ले जादा ले जादा संख्या म अर्जी करे के अपील करिन हे। प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार हर बछर राष्ट्रपति कोति ले वो लइका मन ल दे जाथे, जउन मन आने-आने क्षेत्र म बने प्रदर्शन करके देश के गौरव बढ़ाए हें। स्कूल शिक्षा अउ साक्षरता विभाग के सचिव संजय कुमार ह बतइन कि एनसीईआरटी अउ सीबीएसई ह मिलके तीसरी ले आठवीं कक्षा तक के विद्यार्थी मन बर कंप्यूटेशनल थिंकिंग अउ आर्टिफिशियल इंटेलिजेंस म आधारित एक ठिन नवा पाठ्यक्रम शुरू करे हे। ओमन बतइन कि शिक्षक मन ल गर्मी के छुट्टी के दौरान प्रशिक्षण दे जाही अउ छुट्टी सिराय के बाद स्कूल खुले म ये विषय के पढ़ई शुरू हो जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। पश्चिम एशिया संघर्ष ले पैदा होए वैश्विक ऊर्जा संकट ला देखत प्रधानमंत्री, केंद्रीय गृह मंत्री, छत्तीसगढ़ के राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह अपन काफिला म करिन कटौती। केंद्रीय मंत्रिमंडल ह 14 ठिन खरीफ फसल के न्यूनतम समर्थन कीमत म बढ़वार ल दे हे मंजूरी। अउ केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड, सीबीएसई, ह आज कक्षा 12वीं के बोर्ड परीक्षा के नतीजा करिस घोषित। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।